बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। रियाकारी, दिखावा और रियाकारी इबादत और नेक अमाल की बर्बादी का सबब। इरशाद बारी ताला है, ए ईमान वालों, अपने सदकात एहसान जताकर और दुख देकर उस शख्स की तरह बर्बाद ना कर लिया करो जो माल लोगों को दिखाने के लिए खर्च करता है और ना अल्लाह पर ईमान रखता है और ना रोज़े क़यामत पर। उसकी मिसाल एक ऐसे चिकने पत्थर की सी है जिस पर थोड़ी सी मिट्टी पड़ी हो, फिर उस पर ज़ोरदार बारिश हो तो वो उसे फिर वही सख्त और साफ पत्थर करके ही छोड़ दे। सो अपनी कमाई में से इन रयाकारों के हाथ कुछ भी नहीं आएगा और अल्लाह काफिर को हिदायत नहीं फरमाता। इस आयत में अल्लाह तबारक व तआला ने वाज़ेह अंदाज में बयान फरमाया है कि जो अमल उसकी रज़ा व खुशनुदी और आखिरत में सवाब की उम्मीद के हसूल की बजाय नामो नमूद और रयाकारी और दिखावे के जज्बे से अंजाम दिया जाए तो उस अमल पर कोई सवाब नहीं मिलता और वो अमल ज़ाया और बर्बाद हो जाता है। इसी तरह वो सदका व खैरात भी बातिल और कलादम करार पाता है और सवाब से महरूमी का बायस बन जाता है, जिसके बाद एहसान जताया जाए और हाजतमंद को दुख दिया जाए। यही वजह है कि मुहसिन इंसानियत हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अपनी उम्मत के बारे में इस बात का बहुत अंदेशा था कि कहीं ऐसा ना हो कि मेरी उम्मत इस बीमारी का शिकार हो जाए। इसलिए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसकी बुराई और तबाही को अपने इरशादात से वाज़ेह फरमाया। सही मुस्लिम में हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु से मरवी है कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, क़यामत के दिन 3 बंदे रब की बारगाह में हाजिर होंगे। इनमें से पहला शख्स ऐसा होगा जो कि शहीद होगा। अल्लाह ताला उसे दुनिया में दी जाने वाली नेमतें गिनवाएगा। शहीद नेमतों का इकरार करेगा। फिर अल्लाह ताला उससे पूछेगा, तूने इन सब नेमतों के मुकाबिल दुनिया में मेरे लिए क्या किया? वो अर्ज़ करेगा, मैंने तेरी राह में अपनी जान कुर्बान कर दी। रब फरमाएगा, तू झूठा है। तूने जान इसलिए कुर्बान की कि लोग तुझे बहादुर और शहीद कहें। तू शहीद कहला चुका। फरिश्तों, ले जाओ इसे और डाल दो जहन्नुम में। फरिश्ते उसे घसीटते हुए ले जाएंगे और उसे जहन्नुम में डाल देंगे। फिर एक दूसरा शख्स रब की बारगाह में हाजिर होगा जो आलिम व कारी होगा। रब ताला उसे भी दुनिया में दी गई नेमतें गिनवाएगा और इन नेमतों का इकरार करेगा। फिर रब ताला उससे पूछेगा कि तूने इन नेमतों के मुकाबिल दुनिया में मेरे लिए क्या किया? वो अर्ज़ करेगा कि मैंने इल्म सीखा और सिखाया, कुरान पाक पढ़ा और पढ़ाया। रब ताला फरमाएगा, तूने इल्म सीखा और सिखाया इस गर्ज से कि आलिम कहलाया जाए। कुरान पाक इसलिए पढ़ा और पढ़ाया कि कारी कहलाया जाए। तो दुनिया में तू कहला चुका। फरिश्तों, ले जाओ इसे और डाल दो जहन्नुम में। फरिश्ते उसे घसीटते हुए ले जाएंगे और उसे जहन्नुम में डाल देंगे। फिर आखिर में एक सखी रब की बारगाह में हाजिर होगा। अल्लाह ताला उसे अपनी दुनिया में दी जाने वाली तमाम नेमतें याद दिलवाएगा और नेमतों का इकरार करेगा। फिर रब फरमाएगा कि तूने इन नेमतों के मुकाबिल दुनिया में मेरे लिए क्या किया? वो अर्ज़ करेगा, ए मेरे रब, मैंने अपनी सारी दौलत तेरी मखलूक पर लुटा दी। रब ताला फरमाएगा, तू झूठा है। तूने दौलत इसलिए खर्च की कि लोग तुझे सखी कहें। तू दुनिया में सखी कहला चुका। फरिश्तों, ले जाओ इस सखी को और डाल दो जहन्नुम में। फरिश्ते उसे घसीटते हुए ले जाएंगे और जहन्नुम में डाल देंगे। तवील हदीस से ये साबित हुआ कि इबादत वही काबिल कबूल है जो खालिस्तन अल्लाह अज़्ज़ व जल की खुशनुदी और उसकी रज़ा के लिए की जाए, जबकि ऐसी इबादत जो अल्लाह के बजाय किसी और को दिखाने के लिए की जाए, वो ख्वाह कोई भी करे, जहन्नुम का ईंधन साबित होगी।
بے شک منافق اللہ کی کو دھوکہ دے رہے ہیں اور وہ انہیں اس دھوکے کا بدلہ دینے والا ہے، اور جب نماز کے لیے کھڑے ہوتے ہیں تو بڑی کاہلی کی حالت میں کھڑے ہوتے ہیں، صرف لوگوں کو دکھاتے ہیں اور یاد الہی تو یوں ہی برائے نام کرتے ہیں۔ یہ سورہ نساء کی آیت نمبر 142 ہے۔ اسی طرح ایک مقام پر نماز میں سستی و غفلت کرنے والے ریاکاروں کے لیے ہلاکت کی وعید سنائی گئی ہے۔ اللہ تعالیٰ ارشاد فرماتا ہے، ہلاکت و بربادی ہے ان نمازیوں کے لیے جو اپنی نماز سے غافل ہیں، وہ جو ریاکاری کرتے ہیں، یعنی نمازوں کا کما حقہ اہتمام نہیں کرتے، ان کی ادائیگی میں غفلت برتتے ہیں۔ اس طرح قرآن پاک میں ایک اور جگہ ریاکاری کو کافروں کا شیوہ قرار دیتے ہوئے اہل ایمان کو اس سے روکا گیا۔ ارشاد باری تعالیٰ ہے، اور ان لوگوں کی طرح نہ ہو جاؤ جو اتراتے ہوئے اور لوگوں میں خود نمائی کرتے ہوئے اپنے گھروں سے نکلے۔ ایک اور آیت کا ترجمہ ہے، بس جسے بھی اپنے پروردگار سے ملنے کی آرزو ہو اسے چاہیے کہ نیک اعمال کرے اور اپنے پروردگار کی عبادت میں کسی کو شریک نہ کرے۔ یہ سورہ کہف کی آیت نمبر 110 ہے۔ ریاکاری کے بارے میں احادیث۔ ایک موقع پر رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، میں تمہارے بارے میں سب سے زیادہ شرک کے اصغر سے ڈرتا ہوں۔ صحابہ کرام رضی اللہ تعالیٰ عنہم نے دریافت کیا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم، شرک کے اصغر کیا ہے؟ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، ریاکاری۔ ایک اور روایت میں رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنی امت کے بارے میں شرک کا خوف ظاہر فرمایا۔ دریافت کیا گیا کہ کیا آپ صلی اللہ علیہ وسلم کے بعد آپ صلی اللہ علیہ وسلم کی امت شرک میں مبتلا ہو جائے گی؟ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، ہاں۔ پھر یہ وضاحت فرمائی کہ وہ لوگ چاند سورج کی، پتھر اور بتوں کی پرستش نہیں کریں گے، لیکن ریاکاری کریں گے اور لوگوں کو دکھانے کے لیے نیک کام کریں گے۔ ابو سعید خدری رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، کیا تمہیں وہ چیز نہ بتا دوں جو میرے نزدیک تمہارے لیے دجال سے بھی زیادہ خطرناک ہے؟ عرض کیا گیا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم، ضرور بتائیں۔ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، شرک خفی یعنی پوشیدہ شرک۔ اس کی ایک صورت یہ کہ آدمی کھڑا نماز پڑھ رہا ہو، پھر اس بنا پر اپنی نماز کو مزین کر دے کہ کوئی آدمی اسے دیکھ رہا ہے۔ اعمال میں پوشیدہ ہونے والے اس شرک کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے اپنی امت کے لیے فتنہ دجال سے بھی زیادہ خطرناک قرار دیا۔